हम सोचब कि भोजपुरी में एगो सुंदर गीत जी दीपक भैया। बाबू सुनाइए आप। राहुल आदेश बात तो हम तो बिल्कुल, सुनबे बिल्कुल। करब। और जितना भी दर्शक भैया के चैनल से देखा था तो आप सबके खतरा एगो गाना का देखेला ऐसे हंस के जान ले का कोरा में कस के का देखेला ऐसे हंस के जान ले का कोरा में कस के प्यार में पागल बानी पगल रहे दा ए धनी हो अचरे से बांधल दिल बदले रहे दा ए धनी हो अचरे से बांधल दिल बदले रहे दा। बहुत बढ़िया। और सही हमनी के भोजपुरी चलत रहे सुबहित में आ सुंदर सुंदर गीत आवत रहे भोजपुरी में। हाँ भोजपुरी में। अब देखिए वीडियो उहे फोन से रिकॉर्डिंग होता Vivo X 200 से। अब रौरे सब देखी कि ये फोन के का क्वालिटी बा, कैमरा के का क्वालिटी बा। और रौरा आई मदेशिया मोबाइल पे और Vivo के फोन लेके जाए। क्या बात बा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सबसे दीपक बाबू बहुत ही अति सुंदर गीत गौले हैं भोजपुरी के का देखेला। बहुत बढ़िया। तो दीपक बाबू हम चाहब कि आपो गाना एक आध दूगो मार्केट में आइल बा, एक आध दूगो का कई गो आइल बा, तनी आपन एगो गाना रुआ सुनैती तो बड़ा बढ़िया लगी हमरो। एगो सैड सॉन्ग हम गईले रहनी और न्यू भोजपुरी गंगा चैनल पे आई रहे, सैड सॉन्ग रहे। हो नींद अखिया से केहू चुरा ले गइल। क्या बात है। नींद अखिया से केहू चुरा ले गइल जाने आपन बना के दगा दे गइल जाने आपन बना के दगा दे गइल नींद अखिया से केहू चुरा ले गइल नींद अखिया से केहू चुरा ले गइल जान आपन बना के दगा दे गइल जान आपन बना के दगा दे गइल। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और सही दीपक बाबू बढ़त रहा हमरा लगे आवत रहा दू चार गो गीत हमरो को सुनावल कर। ऊंचाई इतना ले पहुंचे कि आपन क्षेत्र जौन बा जी जी भैया एकदम नाम रोशन हो गए कि यूपी के कुशीनगर जिला के रहे वाला फाजिल नगर बड़हरा के गांव के नाम रोशन होके हमनी के छाती एकदम चौड़ा होके।